Konkan Kogul, Wilfie Ribambis, is a great singer. Wilfie's family members, including his wife, son and daughter, are also singers. Today we bring you a song by Wilfie's son Vishwas Ribambis from Wilfie Night held by Shirwa Welfare Association, Kuwait. सेदानीत सुखी असलो कोणाची बावा माका कंतनातली वर्द जेवण खाऊन सुशेगात असलो हैरांची दुःख माका कळनातली त्या एका दिसा ही संगत घडली बस सारे एक सली माका भेटली मुझे डोळ तिचे डोळ लागताना हाय मोजा काळजाची शीर तुटली कोण गाय कोण गाय कोण गाय ती सली कोण गाय कोण गाय कौन गाय कौन गाय ती सेली कौन गाय जीवितांत सदानीत सुखी असलो कोणाची बावा माका कंतनातली वर्द जेवण खाऊन सुशेगात असलो हैरांची दुःख माका कळनातली त्या एका दिसा ही संगत घडली बस सारे एक सली माका भेटली मुझे डोळ तिचे डोळ लागताना हाय मुझ्या काळजाची शीर तुटली कौन गाय कौन गाय ती सेली कौन गाय कौन गाय कौन गाय ती सेली कौन गाय पाऊट देखलें गीता अशें भोगलें तिचेंच पिशें म्हाका लागला तिचेंच पिशें म्हाका लागला न्हीद म्हाका पडना भूक म्हाका लागना घटमुट जीव म्हजो भागला घटमुट जीव म्हजो भागला एक पाऊट देखलें कित्या अशें भोगलें तिचेंच पिशें म्हाका लागला तिचेंच पिशें म्हाका लागला नींद म्हाका पडना भूक म्हाका लागना घटमुट जीव म्हजो भागला घटमुट जीव म्हजो भागला सोदल्यार मेळना ती खंयसरी दिसना ती पूण दिस उगडा पाट सोडना कोण गाय ती सेली कोण गाय कोण गाय ती सेली कोण गाय सोदल्यार मेळना ती खंयसरी दिसना ती पूण दिस उगडा पाट सोडना कोण गाय ती सेली कोण गाय कोण गाय ती सेली कोण गाय कोणसो दिसो गावून गाय कितें दिचें न्हावून गाय एड्रेस कोण म्हाका सांगता एड्रेस कोण म्हाका सांगता दीस रात भोंवता गल्ल गल्ल घुंवता परत्यान केदळा ती मेळता परत्यान केदळा ती मेळता कोणसो दिसो गावून गाय कितें दिचें न्हावून गाय एड्रेस कोण म्हाका सांगता एड्रेस कोण म्हाका सांगता दीस रात भोंवता गल्ल गल्ल घुंवता परत्यान केदळा ती मेळता परत्यान केदळा ती मेळता कोणी तरी सांगा तिका मोग दिसो जाला म्हाका आनी तिच्या विणे म्हजो जीव उरना कोण गाय ती सेली कोण गाय कोण गाय ती सेली कोण गाय
कोणीतरी सांगा ती का मोग दिसो झाला माका आणि तिच्या विने मुझ जीव उरना कोण गाय कोण गाय कोण गाय दिसली कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय दिसली कोण गाय कोण गाय जीवितांत सदानीत सुखी असलो कोणाची भावा माका कंत नातली फर्द जेवण खाऊन सुशेगात असलो हेरांची दुःख माका कळा नातली त्या एका दिवसा ही संगत घडली बस सारे एक सली माका भेटली मुझे थोडे तिचे डोळे लागताना हाय मुझ्या काळजाची शीर तुटली कोण गाय कोण गाय कोण गाय दिसली कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय दिसली कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय दिसली कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय कोण गाय दिसली कोण गाय कोण गाय Now last but not least, we have a Konkani song by the charming Konkani singer Zina Pereira from Mansoban. We will play the song only after this short commercial break. ಜಾಗ ನೋಡಿದ್ರೆ ಆ ದೋಷ ಈ ದೋಷ ಮನೆ ನೋಡಿದ್ರೆ ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ ಫ್ಲಾಟ್ ಅಂತೂ ಮೇಲೇಳುವ ಮೊದಲೇ ಎಲ್ಲ ಬುಕ್ಕಿಂಗ್ ಸ್ವಾಮಿ ಹೊಸ ಮನೆಯ ಯೋಗ್ಯತೆ ಎಂದು ತಿಳಿಸ್ತೀರಾ ಅಪ್ಪ ರಾಮಪ್ಪ ಅಣ್ಣವರ ಸರ್ವ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಪರಿಹಾರ ನೀಡಪ್ಪ ಬಾರ್ಲಾ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಇರುವಲ್ಲಿ ಸುಸಜ್ಜಿತ ಫ್ಲಾಟ್ಗಳ ಖರೀದಿ ಬಾಡಿಗೆಗಾಗಿ ಪಡೆಯಲು ನಮ್ಮ ಸೇವೆ ಸದಾ ಸಿದ್ಧ. For anything and everything in real estate, property, real estate and developers, Mangalore. तुका कोणे रे सांगून दिले लहानपणी हांवें चुनू चोर केला बिरी बिरी पावसा बिरी बिरी पावसा तू येईना का रे येईना का रे येईना का रे मुझ्या पापयाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे मुझ्या पापयाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे बिरी बिरी पावसा बिरी बिरी पावसा तू येईना का रे येईना का रे येईना का रे मुझ्या पापयाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे मुझ्या पापयाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे
पोन्नांचा संफुडता त्या जिन्सा तू येईना का रे येईना का रे येईना का रे मुझ्या पापियाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे मुझ्या पापियाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे आवईच्या आवईच्या गुस्तार शेळेशीत जेवली बापाईच्या गुस्तार कोळवोळान लासली तुका कोणे रे सांगून दिले नवऱ्याच्या गुस्ताक गुपीत आशेली बाबू जातलो अंगणान खेळतलो वोत सुशेगान येवच्या वर्सा तू येईना का रे येईना का रे येईना का रे मुझ्या पापियाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे मुझ्या पापियाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे बिरी बिरी पावसा बिरी बिरी पावसा तू येईना का रे येईना का रे येईना का रे मुझ्या पापियाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे मुझ्या पापियाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे मुझ्या पापियाच्या लग्ना दिवसा येईना का रे येईना का रे Now it's time for me to say goodbye to you all. But before I bid adios to you, let me assure you that I will bring you some more news and entertainment programs in our next episode. Till then, take care. Bye.